कांचो ही बस के बहंगिया बहंगी लचकत जाए। नमस्कार दोस्तों, बहुत बार मुझे आपने YouTube पर वीडियो बनाते हुए देखा होगा और हमेशा ही मैं वीडियो हिंदी भाषा में बनाता हूँ, लेकिन आज मैं भोजपुरी में वीडियो बनाऊंगा। दया शंकर ओझा नाम पड़ी हमार और आज हम बताए वाला बानी मॉडर्न दुनिया में छठ के परंपरा धीरे धीरे खत्म हो रहा है। ऐसा बहुत केहू बाटे जौन की छठ के पर्व के धीरे धीरे भुला गई बा। छठ हमनी खातिर पर्व ना महापर्व है, काहे कि हमनी के सारा दुश्मनी भुलाकर एगो भाईचारा के हमनी के संकेत देनी जा और एक संगे छठ पूजा में धूमधाम से छठ एगो ऐसा त्योहार है जब लोग कहेला कि अपन दुश्मनों से दुश्मनी के तोड़ देवे के चाहिए और भाईचारा के साथ हमनी के छठ करे नहीं जा। छठ एगो ऐसा पर्व है जहाँ की हमनी के एक से बढ़ के एक बड़ा बड़ा दुश्मनी के भी भैया हो दोस्ती में बदल दे। आखिर छठ के परंपरा की काहे बचावल जरूरी बा? ठेकुआ के खुशबू शुभ के अस्तित्व के बचावे खातिर छठ कईल बहुत जरूरी बा। प्रदेश से अपन देश में लौटे के खुशी खातिर छठ कईल जरूरी बा। अपन माई के बेटा से मिलावे खातिर छठ कईल जरूरी बाटे। उगल सूरज के तो अर्घ सभे देला, डूबल सूरज के अर्घ के परंपरा के बचावे खातिर छठ कईल जरूरी बा। अपन पारंपरिक पियरी धोती के पोशाक के परंपरा के बचावे खातिर छठ कईल जरूरी बा। माई बहिन भैया भाभी चाचा चाची नाना नानी के रिश्ता के बचावे खातिर ई छठ कईल हमनी खातिर बहुत जरूरी बा। अपन मान सम्मान संस्कार के बचावे खातिर छठ कईल बहुत जरूरी बाटे। ई छठ के पारंपरिक गीत के बचावे खातिर हमनी के छठ कईल जरूरी बा। माई के अपन 4 दिन निर्जला व्रत के परंपरा के बचावे खातिर छठ कईल जरूरी बा। और आज हम जानत तानी कि देश विदेश सभी जगह छठ होता और जे भी छठ करता के छठ के पावन पर्व में अपना माई बहन चाचा चाची से मिले के बहुत ज्यादा ही एगो आसान रहेला और यही खातिर शायद छठ के कहल जाला खवत से अर्घ दियाला, सुपली में अर्घ दियाला, इस सब के परंपरा बचावे खातिर हमनी के छठ करे जरूरी बा। और हमरा उम्मीद बा कि वीडियो देखला के बाद में रउआ से लेके काफी पसंद आई होई, तो वीडियो के शेयर जरूर लगा दें। फिर से हम एगो नया वीडियो लेके हाजिर होता।